वैक्सीन लगे हे। हमन वहाँ चच्चट ठन बेधवाए हन। बेध ददा, मरन झन ददा, अइसे कहे के। के टीका हो गे? कथे, मोर तो दू टीका, हाँ, दू टीका अउ भोसवाबे, दुखही कहाँ म। चार चार घाव बेधवाए अउ कुकुर ले एको घाव बेधाए हे? ओला मरे कोई डर नहीं, राखे राम ते लेगे कोन, लेगे राम ते राखे कोन, बीच डामर रोड में सूत दिही जी ओहा। वहाँ 6 नंबर के रोड में सूत देथे, हाईवा आथे तेमे, आ चपक। तोर हिम्मत हे ते कहि के। डामर रोड में नींद भर सूत जही। हमन वहाँ गद्दा लगाए हन, तिहा नींद नहीं परे। हे नी? हाँ? कई झन किसान मन नहीं सूतत हे अभी। कब बोनस जमा होही रे? ये किस्त नहीं आहे कहि। हाँ? अब ओला कोई चिंता नहीं हे। काली बा, कहाँ मिलही कहि? काकरो घर फेर बर्थडे होही, देखे जाए। आज उहाँ बर्थडे खाएन, काकरो घर अउ जाएंगे जी। हे नी? अरे ते सबो ल खाबे, ते एको कनी वो पतरी में चटके रही के खा। तमाशा गोठियात हे, हमू चाटबो जी, अइसे कहे। ओला पूर्ण विश्वास हे। हे? हमन आरू गारू खाक बीमार हो जात हन, वो दूसरा के जूठा ल खाक बने हे भैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे? ये बात, भगवान सब पर दया कर दे, ये बात। हमन आरू खात हन, हम मिनरल वाटर पियत हन। हे नी? हाँ? बिलेसरी लानबे त पीहूँ भाई, मैं दूसरा पानी नहीं पीहूँ कथे। अउ देखबे त उही बीमरहा हे। अउ जे डबरा के पानी पियथे ते बने। भैंसा ह। कइसे वो साफ पानी फिल्टर वाला पीथे? भैंसा मन हाँ कसम का? वो नाली ल पी दिही, नाली के पानी ला। टाइफाइड होत सुने हस? भैंसा ल टाइफाइड हो गे भैया, नहीं तो हार्ट अटैक हो गे कहि के। कहीं चीज नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त हमन जतकी हमर स्वारथ साधबो ना, ओतकी जीवन में कलेश हे, मैं बता देत। हमन प्रकृति के खिलाफ जात हन ना। पहली झरिया के पानी झार के पियन, कहाँ कुआं नाल वाल भैया, नंदिया रहय तेमे पानी झारन अउ पियन। हे नी, कोई प्रकार के, हे नी, हाँ, बीमारी आन से मारी आ। अउ आजकल जतकी वह गरम पानी पीबे, ततकी सर्दी धराथे। अउ पीबे गरम ते अउ सर्दी धराथे। हाँ, जादा होई बवासीर होई, मारबे तमाशा म खतम कर। गरम गरम ल पीबे त गर्मी में कइसे करबे? सब ई तो कारण हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? ठंडा के समय में हमन हा गर्मी के उपयोग करत हन। एको कनी शरीर ह सहे ठंडा ला, ठंडा घलोक शरीर बर काम के हे नी, गर्मी लगही, हाँ, धूप हे, निकल, निकल, हाँ, कूलर में मार, ठंडा ठंडा हवा चलत, गर्मी के दिन, हाँ, ठंडा लग गे, हाँ, ठंडी हे, लगाओ, रजाई ओढ़ो, गरम मत ले ओढ़ाथन, पानी गिरही, हाँ, पानी गिरा, झन जा, पाँव नी भीजे 4 महीना के बरसात में। विपरीत होथन ना, कइसे? बरसात में सब फसल बोथन, अब रबी फसल बोथन, वो देवता धोखा खा जाथे। हव, वो देखथे प्लाट के प्लाट रबी फसल, वो पानी गिरइया कथे, "ए बरसात हे त गर्मी यार," अइसे कहे, तो प्लाट के प्लाट बोना हे गा रबी फसल, वो देवता मन ला चिंता हो गे हे, कइसे करन ये गर्मी बरसात हे भैया, कथे गिरा ना, कहाँ तमाशा करत हा, बो डारे हे जी, फसल नुकसान हो जाही, गिरा दे। तब बरसात के बांटा ला गर्मी में गिरा दे। अब हमन बरसात में ये दे भीमसनी एकादशी मानही तान गिरही, तोर ददा ल गिरही, वो तो दूसरा एकादशी में गिरही। कइसे? ये बात हे गा, त हमन विपरीत चलत हन ना, एकरे सेती जीवन ह संकट में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पहली अइसे पानी गिरे कथे बरसात में नहीं, 8 दिन, 9 दिन के झड़ी। अब झड़ी ल जानथन, झड़ी काला कथे तेला नहीं जाने आजकल। नहीं त एको झन बहू बेटी ल पूछबे, झड़ी काला कथे, what is झड़ी कहिबे। ओकर बबा ल नहीं जाने झड़ी ला, हे नी? झड़ी काला कथे जानथो? झड़ी वो काला कथे, पान झरथे तेला। बरसात में झड़ी, हे नी? 8 दिन, 9 दिन, 1 महीना सूर्य नहीं दिखे, पानी गिरे, हाँ, वो धरती प्यास बुझा जाए, उसमें धान पान हो। आजकल वो तो 1 घंटा गिरथे, हे नी? एक अर गिरत हे, ओती लाबे ते सुखा भैया, तेल पानी नहीं गिरे, नहीं भाई, नहीं जानन हमन। ते पानी गिरत हे कबे ते पगला ते। हव, इसने इसने पानी गिरथे आजकल। त गा, त अइसन नहीं हो, देवता धोखा खा जात ददा हमर करम ला देख के। कइसे? त प्रकृति के हिसाब से हमन ढलबो, तब शरीर स्वस्थ रही, ओकर विपरीत चलबो, तब काला स्वस्थ रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रक्त लेकिन वो कथे, तुमन जाओ, हाँ, ओला जनक के राज में गड़ा दे, अउ गड़हू अउ लहूट के झन देखहू रे कि ठुआ करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो जनक के राज में गड़ा दिन, वापस आ गे, जइसे बइगा मन ठुआ करथे, हे नी? 300 म गड़ा दूहूं रे, हे नी? सहोली के तीन सैया म गड़ाबे, लहुट के झन देखबे कथे, हे नी? दुआ करे हे, गड़ा दिन ददा आगी। अउ जइसे जनक के राज में, हाँ, वो ठुआ गड़िस हे, काय होगे ददा? अजी 12 बरस, 12 बरस अकाल होगे भइया, अकाल होगे भइया। पानी के बूंद नहीं, पानी के बूंद नहीं, दुकाल पड़ गे भइया, दुकाल पड़ गे भइया। पानी के बूंद नहीं, पानी के बूंद नहीं, दुकाल पड़ गे भइया, दुकाल पड़ गे भइया। रमैया मेरे राम तेरे चरणों में प्रणाम। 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 तेरे चरणों में प्रणाम, चरणों में प्रणाम, चरणों में प्रणाम। तेरे चरणों में प्रणाम, तेरे चरणों में प्रणाम, तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम तेरे चरणों में प्रणाम। जिन चरणन से गंगा जी निकली। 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 गंगा जी निकली, यमुना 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 जी निकली। जिनके तट में चारों धाम, तट में चारों धाम, तट में चारों धाम। जिनके तट में चारों धाम, जिनके तट में चारों धाम, जिनके तट में चारों धाम। रमैया मेरे राम तेरे चरणों में प्रणाम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 12 साल दुकाल पड़ गे जनकपुर में, गांव के मन सब कहे लगे, महाराज, पानी के बूंद नइ गिरे हे, अन्न के दाना नइ होय हे, कइसे जीवन चलही? कहे लगे, भइया, ये टैक्स वसूल करे हे राजकोष से, ते तुंहरे बर तो हे का जी, इहिंचे समय बिताओ, भोजन करो, भजन करो। वो का जाने 12 साल ले दुकाल होही कहि। अब 12-12 साल ले जनता ल पोसना। जासु राज प्रिय प्रजा दुखारी, अउ सो नृप अवसि नरक अधिकारी। जे राजा के राज में प्रजा दुखी होगे, तो राजा ल नरक भोगना पड़थे। राजा धर्मात्मा हे जनक, कइसे करों? 12 साल होगे दुकाल परा, तब गुरु कर जहूं किहिस वा। त शिव जी कर पहुंचे लग गे, शिव जी के दरबार जात हे जनक जी महाराज। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। कांवर कांधे धर के बना तू शिव नाम का जोगी, मन में रख भरोसा तुझ पे शिव की करुणा होगी। शिव की करुणा होगी, शिव की करुणा होगी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी, कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। देखिस, कहा, "हर हर महादेव, आव, आव जनक आव।" कइसे आत? का बतान महाराज, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तन, अइसे, अइसे, अइसे। 12 साल दुकाल पर गे महाराज, जनता ल काला खवांव, राजकोष सिरा गे, अइसे किहिस नहीं, तब तो कहे लग गे, जिज्ञासा वर्मा के ओर से 101 रुपये द्रव्य दान अर्पण। हाँ, छोटा वर्मा के लड़की लाभचंद साहू और भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जय। आरती ज्योति जया योगेश वर्मा के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण होहे भगवान के चरण कमल में। हाँ, निमे कुमार यादव, दुकालू, हाँ, दुकालू के लड़का के ओर से, दुकालू यादव। यहू हरे का? हाँ, ओकर ओर से 500 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। हाँ। हाँ, तो वो तो हो गे हे भैया, अब के के घाम। देखो, मर्यादा हे, नहीं गा, उहीच ला बोले बर थोरे आए। देखो जी, जबान खतम होथे ओमे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महत्व हे, एक बार के महत्व बनथे, दो बार कबे ते गए गड़बड़ होथे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वर्गीय संतराम वर्मा के स्मृति में 51 रुपये द्रव्य दान अर्पण होहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। स्वर्गीय जगवती वर्मा 101 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। जनक जी कहे लगे, महाराज, 12 साल हो गे, दुकाल पड़ गे, अउ जनता ल कइसे पोसों? कहे लग गे, एक काम कर, वो दुकाल खतम हो जाही। कइसे? तोला नांगर फांदे लागही जी। कइसे गोठियाथस गा, अतरा भुइयां म कइसे नांगर चलही? अरे गड़े त मत गड़े, तोला घुमाना हे। त कइसने नांगर महाराज? शिव जी कहे लग गे, करम के हे नांगर, धरम के हे बइला। करम के हे नांगर, अउ धरम के हे बइला। करम के हे नांगर, धरम के हे बइला। करम के हे नांगर, अउ धरम के हे बइला। भज ले भैया राम रमैया। भज ले भैया राम रमैया। कट जाही फंदा भव फंदा। जय हो। करम के हे नांगर, धरम के हे बइला। करम के हे नांगर, अउ धरम के हे बइला। राम नाम साचा, बिलई पिला बाँचा। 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 शिव जी बतात हे, करम के नांगर, धरम के बइला, सादा सादा जोड़ी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, कबरा मबरा बइला नहीं बने बाबा, सादा बइला, अउ अगुवा नांगर तोर रही, पाछू म नांगरिया रही, जा, नांगर फांदबे, पानी गिरही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? देख, जनक जी ल का कहाथे, अगुवा के नांगर फांद, धुर्रा उड़न दे, तब पानी गिरही। अब पहिली उसने नांगर फांदे, अब पानी गिरही तब फांदबो कथे। मताबो न भैया, एक घांव जोतबो न, अउ नीच गिरही त कामे मताबे। ते करम ल पहिली कर, तहन ओ दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली खुर्रा बउकबोन, है नी? धुर्रा गुड़त ले नांगर जोतन, तहन पानी गिरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, करम करबे तेल भगवान देखथे रे, गिरा रे भैया, वो धुर्रा उड़ाथे, पानी गिराथे। शिव जी के उही संदेश हे, जनक ल कथे, ते नांगर जोत तो पहिली, ते करमेच नी करे, सो फल ल सोचथस यार। करम करो, कर्म के नांगर, धरम के बइला। जनक जी कथे, सब ल नांगर फांदना हे जी, काली कथे, अतरा भुइयां म नांगर गड़ही गा, इहाँ पानी नहीं, कहीं गड़े त मत गड़े, घिलाबो चलो। शिव जी का आदेश। का करे, आघू म जनक जी, पाछू म सब नगरिया, अउ नांगर चलत हे। हाँ, अउ जोतत जोतत जेकर हंडी गड़े रहय, तिही कर नास चभक गे गा। कोड़े रबे त पोंडा परे हो, पोला पड़े। अउ वो नास चभक गे हंडी के बारा में, बइला तीर दिस, हंडिया भड़ंग ले निकल गे, पाछू म रहय नगरिया, ते मन आघू म आ गे। हंडा निकले हे रे, कहाथव, तोर ददा निकले हे, देखबे हो। जनक जी कथे, रहा तो देखन तो दे रे भैया, काय तेला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ जइसे वो हंडी खोलिस नहीं, अतका प्रकाश हो गे, सबो के आँखी चौंधिया गे। सोन के सिंहासन में जवान कन्या बइठे, सात सखी एती, सात सखी एती, चंवर डोलाय लग गे। जनक जी हाथ जोड़ लिस, ओ त आँखी कान मुंदा गे ददा। तब खोली देखे